सोशल स्टैंडर्ड्स हैं. सोशल स्टैंडर्ड्स क्या है? मेरे वाले साहब कह रहे हैं पुत्र नौकरी ना की थी तो की कीता, प्यार ना किया तो क्या किया, है कि नहीं? तो वो एक सोशल स्टैंडर्ड्स बने पड़े. ਉਹ ਵੇਖ ਨਾਲ ਦਾ ਮੁੰਡਾ BSc ਕਰ ਗਿਆ, ਮੈਂ ਮੈਟ੍ਰਿਕ ਤੋਂ ਸੁਣ ਰਿਹਾ ਸਾਂ ਗੱਲ, ਨਾਲ ਦਾ ਮੁੰਡਾ ਦੇ BSc ਕਰ ਗਿਆ, ਉਹ ਹੁਣ ਚੱਲਿਆ ਨਹੀਂ ਤੇਰਾ ਕਿਸੇ ਮੈਡੀਕਲ ਰੈਪ ਦੀ ਨੌਕਰੀ ਕਰਦਾ, ਮੈਂ ਚੰਗਾ ਨਹੀਂ ਰਹਿ ਗਿਆ. ਗੱਲ ਹੈ ਵੇ ਕਿ ਯਾਰ ਉਹ ਜਿਹੜਾ BSc ਕਰਦਾ ਜਿਹਦੀ ਮਿਸਾਲ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਸੀ, ਮੈਨੂੰ ਤੂੰ ਵੀ ਕਰ, ਉਹਨੂੰ ਵੇਖ वो BSc कर गया. हमें स्टैंडर्ड्स या ट्रेंड्स सेट करके दिए जाते हैं जो कि अक्ल की बुनियाद पे नहीं होते, भेड़ चाल की बुनियाद पे होते हैं. मैंने एक एक फैमिली के 5-5 बच्चों को MBBS देखा है, यानी वो माएँ और बाप मिलके डॉक्टर पैदा कर रहे हैं. मैं यकीन से कहता हूँ अगर छठा भी होगा तो उसको भी, और धक्के से कराए हुए MBBS. 2 मेरिट पे आ गए, वो 2 की बेस पे 3 को कहना शुरू, शर्म करो, नंबर दो, एंट्री टेस्ट 2 3 बार दो, और उसके बाद नहीं हुआ तो घर बेच के, गड्डियां बेच के, इधर उधर से उधार पकड़ के प्राइवेट मेडिकल कॉलेज में दाखिल करवा कर दी. और नतीजा क्या है? ट्रेंड्स को फॉलो करने वाला, एक बात याद रखिएगा, दुनिया को भी सेटिस्फाई नहीं कर सकता आखिरकार, और अपने आप को भी नहीं कर रहा होता. मैं आज का सबसे बड़ा सबक बोलने लगा हूं, आप अगर हक पे हैं, अच्छा हक सिर्फ लड़ाइयाँ जंगें नहीं होती, जिंदगी में हर वक्त हक ना हक चल रहा होता है. अगर आप हक पे हैं तो प्लीज दुनिया की परवाह छोड़ दें. ये मैं आप लिख तो लेंगे, अल्लाह की कसम इस पे अमल कर लें, आपकी जिंदगी बदल जाएगी. मैंने क्या बोला है? अगर आप हक पे हैं, यू राइट, अगर आप ठीक हैं, अगर आप ठीक हैं रैशनली, जज्बाती तौर पे जिद नहीं, अक्ल, रिसर्च, पूरी मेहनत के बाद अगर आपने कोई चीज जानी समझी है तो फिर परवाह जरा छोड़ दें प्लीज, वक्त जवाब दे देगा उसका. हम क्या करते हैं? हम देखते हैं, हम कुछ, अब देखें कितना बुरा ट्रेंड है, हम हर काम करके सोचते देखते हैं कि दुनिया ने हमें क्या रिस्पांस दिया, वी रजिस्टर्ड, ठीक है कि नहीं? हमारी शादियां, हमारी मेहंदियां, हमारी खुशियां, हमारी गमियां, नहीं बात समझे? हर चीज दिखाने के लिए होती है कि कोई देख रहा है कि नहीं देख रहा. मशहूर जमाना जुमला जिसकी आज हमने शाम तक धज्जियां उड़ानी है, वो क्या है? सर स्कोप फील्ड का होता है. आपको हर बंदा कहेगा सर ये बच्चा क्या करे, किस चीज का स्कोप है? अल्लाह के बंदो, स्कोप बंदे का होता है, फील्ड का होता ही नहीं है. बंदा काबिल हो, बंदा काबिल हो तो उसकी काबिलियत का स्कोप होता है. बंदा काबिल ना हो, दुनिया की बेस्ट डिग्री ले रहे, पाकिस्तान में PhD बड़े बेरोजगार है, आपकी इतला क्लियर है. जितना इनसिक्योर PhD होता है ना, इतना कोई नहीं होता, क्योंकि पाकिस्तान में उल्टा सिस्टम. आप जितने तालीम याफ्ता होते जाते हैं ना, उतने ज्यादा डरपोक हो जाते हैं. आपको बच्चा ब्लंट मिलेगा, वो पेंटिंग करेगा, सवाल करेगा, क्वेश्चन करेगा, नई नई चीजें इन्वेंट करने की कोशिश करेगा. उसके अंदर इनोवेशन, मासूमियत, पैशन को फॉलो करना बच्चे में ज्यादा है. जैसे जैसे वो बड़ा होगा तो आप नोट कीजिएगा उसके साथ क्या प्रॉब्लम आएगा, वो ट्रेंड्स को फॉलो करने लग पड़ेगा. उसे माशरा बताएगा, सारा माशरा मिलके बताएगा कामयाबी बेटा ये होती है, इस पे पूरे उतरोगे तो कामयाब हो, इस पे पूरा नहीं उतरोगे तो कामयाब नहीं हो. सो भाई इवन सिविल सर्विसेज एकेडमी CSS, इस साल हिस्ट्री में जो कॉमन मैंने पढ़ाया जाके, वो हिस्ट्री का बड़ा कॉमन था. 280 लोगों ने CSS इस साल क्लियर करके एकेडमी में ट्रेनिंग ले रहे हैं. 280, 280 सीटें फिल करने वालों में से बड़ी मेजोरिटी ट्रेंड को फॉलो करती है. हालांकि पाकिस्तान का सुपीरियर सर्विसेज, हाउ, किस तरह? आप अगर उन्हें थोड़ा सा खोदोगे ना तो क्या निकलेगा? उनके अंदर ये तमन्ना के CSS करना किसी ने डाली हुई है, अपनी नहीं है, उनकी पैशन नहीं है. वो क्या है? वो ट्रेंड कहां से आया है कि जी हम सारे गरीब हैं, अफसर बनेंगे तो फिर ही कुछ करेंगे. वो ट्रेंड कहां से आया है कि यार जिसके हाथ में डंडा है ना, सोसाइटी उसी को मानती है. वो SP की बड़ी इज्जत होती है जी, असिस्टेंट कमिश्नर, डिप्टी कमिश्नर को पूरा जिला मानता है जी, और जी फायदे बड़े मिलते हैं, बाहर जाने के मौके मिल जाते हैं, रिश्ता अच्छा मिल जाता है जी. आप देखें लोग MBBS में, किंग एडवर्ड में मैंने बच्चियों से पूछा बेटा डॉक्टर क्यों बन रहे हो? सर रिश्ता अच्छा मिल जाता है. अंदर की बात ये, यानी हम लोग जितना धोखा प्रोफेशनल लाइफ में अपने आप को देते हैं, ये लिख लेना जुमला मेरा, क्या मैंने बोला है? जितना धोखा आप अपने आप को देते हो ना, इतना धोखा किसी को नहीं देते. मैं प्रोफेशनल लाइफ की बात कर रहा हूं. आप झूठ पे उसमें झूठ बोलते हो अपने साथ, आप ट्रेंड्स को फॉलो करते हो. प्रोफेशनल लाइफ में सबसे ज्यादा धोखा दिया जाता है अपनी जात को, अपने आप को, बने बनाए स्टैंडर्ड्स को फॉलो करवा के. ये स्टैंडर्ड है, इसको फॉलो करो, ये स्टैंडर्ड है कामयाबी का, इसको फॉलो करो, यही होता है जी, इसी को फॉलो करो. कोई बंदा, कोई सिस्टम, कोई मीडिया
آپ لسٹ بنا لیں ان چیزوں کی, آپ کو یہاں پر اپنی تلاش نہیں ملے گی. کام ذمہ داری کس کی؟ یہ ورک شاپ ذمہ داری یونیورسٹی کی. ریزن مانو یار میرے میں نالائکی ہے, نہیں آتا مجھے, میں نہیں ٹھیک, میرا فیصلہ غلط ہے. اپنے اندر جرأت پیدا کرو, میں غلط ہو سکتا ہوں یار, میرا فیصلہ غلط ہو سکتا ہے, میرا ڈیسیژن غلط ہو سکتا ہے. ہم لوگ نا اپنے غلط فیصلے کو ساری زندگی جسٹیفائی کرتے ہیں, اسے نہیں. سچ بولنا شروع کرو کس کے ساتھ؟ اپنے ساتھ. سچ سننا شروع کرو, سچ پہ کھڑے ہونا, اپنی کرٹک کرو, اپنے کرٹک بنو, اپنی تنقید شروع کرو کہ یار میں ہوں تو کیوں, میں کامیاب ہوں تو کیوں, ناکام ہوں میں سیٹسفائی کیوں نہیں, میں راضی کیوں نہیں, مزے میں کیوں نہیں, میرا کام مجھے انرجی کیوں نہیں دیتا. کام سے عشق ہو تو لکھ لیجیے گا, کام انرجی دے گا. کام سے عشق نہیں ہے تو کام تھکائے گا, انرجی لے گا, کنزیوم ہوگی. کام کر کے اگر انرجی ملتی ہے مینز یو لو یور جاب, یو لو یور جاب, یو انجوائے یور ورک. یار جو بندہ خوشی نہیں نہ کما سکتا وہ ترقی نہیں کر سکتا. جو بندہ سیٹسفیکشن نہیں کما سکتا ترقی نہیں کر سکتا. جو بندہ پیس آف مائنڈ نہیں کما سکتا, عام پیس آف مائنڈ. آپ کسی ترقی کرنے والے بندے کو دیکھ لیں, گرو کرنے والے ایکسیپشنل ایکسٹرا آرڈنری بندے کو, بھائی میں لکھ کے دیتا ہوں, آپ کو شاید نہ پتا ہو, لیکن قریب جائیں گے نا آپ کو پتا لگے گا یہ بندہ عام بندوں سے 100 گنا زیادہ کام کرتا ہے, بغیر معاوضے کے کام کرتا ہے, فری آف کاسٹ کام کرتا ہے, سوسائٹی کے لیے بڑا کام. کہ جب تک آپ سیلف لیس نہیں ہوگے نا, آپ کا پیشن نہیں ہوگا. اپنی کم از کم لالچ کو ایک دفعہ ذبح کر کے دیکھ, پھر پرائز پہ کرنی آسان ہو جائے گی. یار بندہ عشق ہوتا ہے نا تو بندہ اپنا آپ سارا لگا دیتا ہے, جس سے محبت ہوتی ہے. کہتے جی میں پورے مہینے کی کمائی نہ تیرے واسطے کچھ لے کے آیا, ٹھیک ہے جی, کہنا قرضہ چک کے لایا ہے, بندہ مرنے کے لیے تیار اس کے لیے ہوتا ہے. ایسی ہے نا یہ عشق جو ہمیں کسی بندے سے ہوتا ہے, کبھی کسی کام سے ہو جائے نا, یقین کریں ہمارے دن پھر جائیں, ہمارا نصیب جاگ جائے. یہ وجہ واسف صاحب نے فرمایا کہ کسی کی یاد میں جاگنے والا کبھی بد نصیب نہیں ہو سکتا. وہ یاد میں جاگنے والے کی یاد ٹھیک ہو جائے نا اگر, اس کا نصیب جاگ جاتا ہے, نصیب جاگ جاتا ہے. ہمارے پاس پیشن ہی ایسا کوئی نہیں. یعنی کسی کی یاد میں جاگے ہو, کہتا نہیں کیوں, دماغ خراب ہے میرا. کہتا ہے کسی کام میں ڈوب کے کام کیا, کہنا ہوتے کھانے ہیں.